वो खेत कानी कोनी गया के? जाऊंगा रोटी राटी खा के। किस टाइम? ना, तू के सोचे है? उल्टी करके दिखा देगी और मान लेंगे कि तू राज के बच्चे की माँ बनने वाली है। तेरे जिसी बदजलन मन्ने सारे बेरा है, बालक किसे और का ले रही होगी, नाम उसका लेती होगी। चुप रह, इतनी क्यां तै बोलै सै? किसने कही थी तेरे ती बोलण की? आंटी, बस करो, मन्ने थारे तै बात ना करनी, मैं इससे बात कर रही हूँ। छोरी, आड़े चुप हो जिए, नी जबान ने काट दूंगा। किस किस की जबान काटेगा? मेरा मुंह बंद कर देगा, इसका कर देगा, दुनिया रे, दुनिया ने क्यूकर चुप कराओगा? असल बात तो या है, ये गाम की औरत होवे इसी है सारी की सारी, बदजलन। वाह बेटा, चुपचाप खड़ा खड़ा सुणे जाइए, या के के बोलण लाग रही है। अरे तेरी माँ का दूध न ले जाण लाग रही है या, और मेरा मेरा नी, इसने सारे गाम की लुगाइयां ती गाल दी है, और उनमें तेरी माँ भी शामिल सै। इब तू सोच ले, के करेगा? नैना, माँ तै माफी मांग ले। क्यों मांग लूं माफी? इससे तो मेरी जुत्ती भी माफी ना मांगे। मैं मांग लूं इनते माफी। हनुमान है। राम राम जी। राम राम तो ठीक है, मैं के सुणन लाग रही हो? बस के बतावां जी, म्हारे घर के उल्टे लाग रहे हैं। उल्टे लागे कोनी सै, उल्टे तो मैं लगाऊंगा और इस घर ने बारह बाट कर दूंगा। तन्ने मेरी बेटी की जिंदगी खराब कर दी, इसते फालतू थम और के करोगे? और फिर थम न्यू कहो म्हारे उल्टे लाग रहे, उल्टे तो थारे लखड़ा सिर लाग रहे हैं। तो जी म्हारी के गलती है इसमें? ना, गलती मेरी सै, इतनी समझदार संस्कारी छोरी जो तेरे घर में दे दी मन्ने, और थारे पे थारा छोरा काबू में कोनी, दूसरी ले आया, और चाकी पिसवाऊंगा। के कैसे उल्टे, उल्टे तो इब लागेंगे थारे। बाबू, बस करो, मेरे परिवार तै किम्मे ना कहो। यो परिवार तेरा, एक कुछ समझ ले, इतनी भी ना बने अक मैं उरे रोण लग जाऊं, समझ गई? मन्ने देखे है मेरी बेटी किसी सै, अरे इन्ने क्या हाल कर दिया तेरा, our new कह मेरे परिवार ने, इस परिवार ने तो जिंदा जला देने तो भी सबर कोनी आओ मेरे। बाबू, तेरी बेटी तो जद ही पराई होगी थी जब तन्ने मेरा कन्यादान करा था। इब मैं इस घर की बहू हूँ। बेटी पराई नहीं होंदी, बेटी दो घरां की आन बान अर शान हो है, समझ गई? आज भी तेरे कारण मेरे गांव में मेरी इज्जत सै। अक फलाने की छोरी इसी थी, इतनी पढ़ी, इतनी लिखी, उठे तन्ने मेरा मान बढ़ाया, और उरे, उरे आके इनका करया, और आज इनने तेरा क्या हाल कर दिया यो? कुछ नहीं करा इन्होंने, जो मेरे नसीब में था वो हो गया। इस परिवार ने तो मुझे अपनी बेटी मान कर राख्या। बाबू ने कदी थारी कमी महसूस नहीं होण दी। अर माँ ने हमेशा अपनी बेटी की तरह प्यार करा। अर जीजी मेरे तै छोटी बाहण माने है। यो सब मेरा परिवार है। अर पति, मन्ने कोई पिछले जन्म में अच्छे कर्म करे होगे जो मन्ने इसा पति मिल्या। बाबू, अगर तू आगे किम्मे भी बोल्या ना, तो तेरी बेटी का मरा मुंह देखेगा। बेटी, रो ना। कर्म तो तन्ने अच्छे नहीं, कर्म तो मन्ने अच्छे करे थे, जो मन्ने तेरे जैसी बेटी मिली। अरे हनुमान, मैं तो हाथ जोड़ के यही कहूँ हूँ, और इसते फालतू कुछ नहीं कह सकता। अगर मेरी बेटी का आँख्यां में आंसू आओ ना, तो न्यू समझ लिए, उतना ही तेरा नाश होगा। और ठीक सै बेटी, तेरी यह जिद सै ना, तो मान तेरे इसने परिवार ने। अगर जो यो परिवार होंदा ना, तो आज यो तेरा पति ये कर्म कोनी करा। बाकी मन्ने मेरी बेटी पर पूरा भरोसा है कि अपने परिवार ने सुधार लेगी। मैं जा, राम राम जी। अरे शर्म कर ले किमे। एक तो या है, आज मेरे घर की इज्जत बचाई, अर एक वा है, इज्जत उछाल दी हांडै है। आज मन्ने तेरे पर गर्व है कि म्हारी इज्जत राख दी तन्ने। मैं इस लायक सां तो कोनी। और तू देख ले, वो ए समधी था वो, जो मेरा घर माँ कने चाह का कप भी कोनी पिया करता, और आज इतनी सुना गया हमने तेरी वजह तै। अरे इसने तो गाम राम में बैठण उठण जोगे भी कोनी छोड़े। इसतै अच्छा तो मर जांदा, हम न्यू सबर कर लेंदे, म्हारा एक ए छोरा है। कटी क्यों ना रांद तेरी, मैं तो बिना औलाद के रह जांदी, इस बेइज्जती तै तो बढ़िया। इबे बेरा ना के के देखना बाकी है इसकी वजह तै। कल के सारे वादे आज टूटने लगे। पास रह के भी थी दूरी, जाने कैसी थी। मेरे समझ में ना आ रही कि मैं क्यूकर, किस मुंह तै तेरा शुक्रिया अदा करूं। शुक्रिया अदा किस बात का? मन्ने के कर दिया? कल जो तेरा बाबू आया, उसके सामने तन्ने मेरी, मेरे परिवार की इज्जत बचा ली। जो इज्जत, मान मर्यादा, इस घर की जिम्मेवारी मेरे हाथ थी, वे तो मन्ने गंवा ए दी थी। बस तन्ने सब कुछ संभाल लिया। मन्ने कसूर इतने कर राखे हैं, मैं खुद सोचूं हूँ, मैं अपने आप ने माफ कर पाऊंगा या ना। बस मैं इतना कहूंगा कि तेरा तहे दिल तै धन्यवाद। धन्यवाद क्यों बोलो हो? यो परिवार जितना थारा, उतना मेरा भी तो है। अर मेरा फर्ज बणे है इसकी इज्जत बचाणा। मैं कदे भी इसा कोई काम ना करूंगी जिसतै मेरे परिवार की इज्जत पै आँच आवे। अगर मन्ने इस परिवार खातर आग पे भी चलना पड़े ना, तो मैं तैयार हूँ। रजनी, तन्ने तो अपने सारे फर्ज निभा दिए, निभा तो मैं ए ना पाया। अर मैं अपनी नजरां में इतना गिर रहा हूँ कि तेरे तै नजर मिला के बात ना कर सकता। दो पागल प्रेमी थे जो न्यारे न्यारे हो गए। रजनी, क्यों राजी हो रही है? ना ना जीजी, ऐसी कोई बात कोनी। ना बेबे, बात क्यों ना? देख, आज कमरे में भी आया है, कल नै तेरे दिल में भी आवैगा। अर तू चिंता मत करे, भगवान तेरी सारी सुण देगा। अर देख, दो दिन पाछे करवा चौथ का व्रत है, चौथ माता तेरी जरूर सुणेगी। हाँ जीजी, मैं करवा चौथ का व्रत रखूंगी। क्या पता माता मेरे ऊपर दया करके मेरा सुहाग मन्ने वापस दे दे। दया करे क्यों ना गी? तन्ने अपने सारे फर्ज निभाए हैं, वो दिल तै चाहा है, तो जरूर सुणेगी। भगवान एक ना एक दिन तेरे दिल की चाही जरूर करेगा। माँ रुक्का मारण लाग रही है। तो शर्मा गई। भाई राज, किमे सोच ले अर समझ ले, कदे कदे सही फैसले भी गलत हो जाया करें। अर उन अच्छा करण खातर आपां नै कदम बढ़ाणा पड़या करे। के बात, खुद खुद का भरणा होया करे के? मेरे ते भी रोटी घाल के दे देते। तो हमने कौन सी खा ली, हम भी तो बाट देखण लाग रहे हाँ। तो मन्ने के सब का ठेका ले राख्या है? मन्ने तो भूख लाग रही है ना, मैं तो खाऊंगी। ओ मैडम, इस घर के किमे नियम भी हैं। जत्ती मर्द माणस रोटी नहीं खा ले ना, इतना लुगाई हाथ भी को लावे, अर वो ए तेरी खातर है। पहले रोटी हम खावांगे। ये होया करे ढकोसले, मन्ने मतलब ना थारे तै, मैं तो अपने उस तै चालूंगी। पहले रोटी म्हारी बणेगी। थम खाओ ना चाहे पूरी रात, मन्ने उसका मतलब ना है, पर मैं तो इब्बे खाऊंगी अर मन्ने रोक के दिखा दियो। तू खा के दिखाइए। थारी आली ए खाऊंगी। अरे। हाँ, खावेगी तू। रोटी खा लो। तो तू भी खा ले उसके ढाले, तन्ने भूख लाग रही होगी। आप तै पहले मैंने आज तक कदी रोटी खाई है? क्यों मन्ने पाप में घालो हो? बेशरम, ये हो संस्कार? एक तो म्हारी रोटी खोसण नै हो रही है, अर या तेरे खातर भूखी मरी जा है। यो है प्यार? सीख ले किमे, कद आओगी तेरे भेजे में? किसने समझाण लाग रहे हो? पत्थर दिल है यो, निर्दयी, बेशरम हो रहा जम्मा। इसके किम्मे फर्क कोन पड़े, चाहे कितना ही समझा ले। घर नै और बिठा लिया छाती पै छड़ा। सच्ची पूछे ना बाबू, जी तो इसा करे इसने जी तै मार दूं, लेकिन के करूं, न्यू कहेंगे गाम राम भाई मार दिया। मार दे ना सुसरे ने, पाप कटे। गंदा इंसान। अरे ऋतिक, इतनी टेंशन क्यों ले रहा तू? किमे बात हो, मन्ने तो बता दे। अरे जब ताईं उस राज की बेइज्जती नहीं हो जाती ना छिड़ाल गाम में, बेइज्जती होई है, थोड़ी बहुत होई है, उसका मुंह पर कालक पोतनी थी, कालक। जब ताईं उसका मुंह पर कालक नहीं पोत लेती ना, मन्ने चैन ना आवे। के काटेगा भाई, क्यों खामखा दुश्मनी बढ़ाण लाग रहा है? उसने मेरी गुद्दी पकड़ राखी है। आज ताई मेरी किसी ने गुद्दी नहीं पकड़ी थी। इब उसका बदला क्यूकर ल्यूँ, मेरे यो समझ में नहीं आ रहा बस। अरे तू तो पागल हो रहा है, तेरा बस का किमे भी कोनी, ठीक सै? के कहण लाग रहा तू, किमे समझ में ना आई मेरे। समझ में तो मेरे आ रही है। इब मैं जिस तरह कहूँ ना, तू उस तरह कही जाइए। उसकी बेइज्जती भी होगी और उसका मुंह काला भी होगा और तेरा बदला भी पूरा होगा। यो केपी का वादा है। पक्की बात है ना? कच्ची गोली तो कदे तेरे यार ने खेली ए कोनी। ठीक सै, भरोसा करूँ तेरे पे, पर उसके मुंह पे कालख पोतनी चाहिए गाम में बीच चौराहे पे खड़्या करके। टेंशन ना ले ऋतिक, उसने बोलण जोगा कोनी छोड़ूँ, इसा काम कर दूंगा, ठीक सै? बस तो फिर। आजा। चल। अरे क्या हाल है मानस? के बदतमीजी है या? मुंह संभाल के बोल। बदतमीजी के थी? प्यार करूँ मैं तेरे ते। अरे तू तो उसके पीछे खामखाए पागल हो रही है, जबकि तन्ने न्यू बेरा उसका ब्याह हो रहा है। देख ले ना अपनी बात बनती हो तो। हाथ छोड़ मेरा। इबे तो हाथ पकड़्या, इबे तो तू छुड़वावे है। देख ले। हाथ छोड़ दे मेरा। अरे सात जन्म ताई साथ निभाऊंगा तेरा, उसकी ढाल कोनी करूं मैं। मन्ने ना निभाणा तेरा साथ, तू हाथ छोड़ मेरा। क्यों ना? आज तक तेरी हर नादानी माफ करी मन्ने। क्या छोड़े? ये छोड़ू, मेरी बात सुन। आज तन्ने मेरे घर की इज्जत पै हाथ डाल्या है, बहुत गलत करया तन्ने। यार, तेरे घर की इज्जत, घर की इज्जत तो वा है जो तन्ने देखी भी कोनी। पंचायत में थू थू करवा दी तन्ने। मेरी बात सुन, चाहे कुछ भी हो, पर रिश्ता मेरा रिश्ता है। आई बात ध्यान? अर इसकी तरफ कोई नजर उठा के देखेगा ना, साले ने जान तै मार दूंगा। आई बात ध्यान में? और तन्ने आज को छुटानिया कोनी। और साले तन्ने जान तै मारूंगा मैं। रुक जाओ राज, तमने मेरी कसम छोड़ दो, आपने मेरी कसम छोड़। साले, तू ठीक तो है ना? कोई बात कोनी, ठीक है, मैं ठीक टाइम पै आ गया। न्यू क्यों देखण लाग रही है? क्या हो गया? कुछ ना होया राज, बस न्यू ए। तू टेंशन ना ले, मेरा वादा है, आज के बाद तन्ने कुछ भी कोई ना सिद्धे। महसूस करूं तुझको हर पल कितना यारा, क्या प्यार तुझे हमसे होगा फिर दोबारा। मैं चाहूं तुझे, किसी और को तू चाहे यारा। हाँ बेटी, करवा चौथ की तैयारी कर ली? अक एक आधी साड़ी सूड़ी और लेणी है तमने दोनों ने। मैं भी करवा चौथ का व्रत रखूंगी। के के करना पड़ा करे उसमें? अच्छा, करवा चौथ का व्रत न्यू ए रह जा है? साड़ी भी पहरनी पड़े सै, उसमें 16 श्रृंगार भी करना पड़े सै, मांग भी भरनी पड़े है, अड़ती का चूड़ा भी पहरना पड़े सै। न्यू कोनी होवे करवा चौथ का व्रत, जो हांडै तू फकनी ही बनी। पहर लूंगी सब किमे। इनतै काम ना चले बेबे, भूखा भी रहना पड़े है। इसका कड़ै बस का सै, चटोरी का, या खाओगी पिज्जे बर्गर। ना, मैं व्रत रखूंगी। माँ, इसके सिर पे तो लत्ता डटा कोना, या बांध लेगी साड़ा। मरण दे रे भूखी, भाड़ में जाण दे, थम थारी बताओ, इस तै क्यों भड़क ले रही सो इसकी? माँ, म्हारा तो सारा समझ है। रजनी। कर दी बाबू नाराज। रजनी आई। भाभी, घाल दो ना रोटी, भूख लाग रही कसूती। शर्म आवे थोड़ी बहुत, अगर भाभी बेच खा ली तने। क्यों, मन्ने क्या कर दिया? के कर दिया? रजनी बेचारी काल की भूखी, तन्ने उसका व्रत भी नहीं खुलवाया। बोल इबे। भूखी? के बात? होश उड़ गए तेरे? उसने एक निवाला तक भी नहीं खा रखा। न्यू कहवे वा, अक वो मन्ने खुआओगा जब खाऊंगी, वो मेरा व्रत खुलवाओगा जब खोलूंगी। इतना बेशरम मर जा, तन्ने उसकी थोड़ी सी भी टेंशन कोन्या। पति पत्नी का साथ क्या हुआ, तन्ने बेरा है? बेरा सै के? वा एक एक जिम्मेदारी निभावे। तेरे खातर वा इतनी बेइज्जती सहन करे है, उसका इतना दिल दुखे है, तेरे थोड़ी सी भी शर्म नहीं रह रही। रुक जा। बस इब आगे ना मेरे को रोटी खवा ले, मैं घाल के दूंगी इसने। चाहा है तुझको, चाहूंगा हरदम, मर के भी दिल से ये कित जाओ हो आप? प्यार न होगा कम। तेरी याद जो आती है, मेरे आंसू बहते हैं। अपना तो मिलन होगा, हम सब ये कहते हैं। क्या ये जिंदगानी है, बस यही कहानी है। यो के ड्रामा लगा रखा है भूखी रहने का? नू तने मिल जाऊंगा मैं, बिना बात की जाहिल लुगाई। नू ना सोचिए, तू भूखी रहे तो इतने किमे खवा देगा ना, अपने हाथां तै खाणा पड़ेगा। अर मेरा बस चाले ना, मैं तने घर तै लिकाड़ दूं, पर के करूं, माँ बाबू आगे अड़ जां तेरे। तम क्यों मुंह लाग्या करो इसके, पड़ी रहण दो ना इसने। बेकार। चलो यार, तै दूर रहा कर इनतै। नजर तै नजर मिली दोनों की, आपस में फिर प्यार होया। आंख्यां आंख्यां में बतला गे, फेटण का इकरार होया। फेटण का एक छुप छुप कै नै मिलण लागे, दिल की बात कहण लागे। दोनों प्यार करण लागे, वो दिलो आत्मा तै भाई एक दूजे के हो गए। हाँ बाबू, के कहो थे? मैं नू कहूँ, तेरा पैन कार्ड बन के आ गया। आ गया? हाँ, अपने पीसे कढ़ा अर चालदा बण आड़े तै। चालदा बण? हाँ बेटा, इब मैं भी ठीक होगी। Our new कहा करै, जड़ै माँ बाप नै अपणे बालकां की खुशी हो ना, तो उड़ै खुश रहणा चाहिए। तू उसकै गेला खुश है ना बेटा, तो जा लेके उसनै, खुश रह ले तू। मैं कड़ै जाऊँ माँ? क्यों? मैं कित ना जाऊँ थमने छोड़ के। तो हम तो पंचायत में रुक के मारो थे, हम प्यार करां एक दूसरे तै। इब के हो गया? ना, मैं ना करता प्यार व्यार कुछ भी। तो वो के था जो ये चाल रहे थे इब लग? मन्ने ना बेरा, मेरे कुछ समझ में ना आ रहा, पर मैं प्यार व्यार ना करता, मैं थमने छोड़ के किते भी ना जाऊँ। मेरे समझ में आ रहा है, वा तेरे पीस्यां तै प्यार करे है, पीसे दे के देख ले, जै तने फूटी आंख भी दिख जा तो वा। अर बेटा, यो परिवार तो तेरे गेल पहले भी था, अर आज भी है, अर आगे भी खड़ा रहेगा तेरे गेल। अरे किस ती समझाण लाग रही है, इसके समझ में कोनी आवे। आ जाएगी, भले भले के समझ में आ जा है, जब ठोकर लागे तो इसकी तो औकात के है। अर उस बहू का त्याग देख्या है, कोई सौतन नै दूर तै भी देख ले ना, तो भी आग लाग जा। और उसने कितने दिन हो गया आड़ै उसकै स्यामी पड़ी नै, तेरे तै बात भी करे है, वा रोटी भी खा सै, घर में सारे काम हो हैं। सहन शक्ति देख, फिर खानदानी घर की है वा। या तो पहचान हो है खानदानी बालक की। अर या इसका देख ले, है कोई आगे पाछे? आगे आग ना पाछे पूड़ा इसका, हांडै आवारा। या घर बसा देगी के तेरा? गलती मेरी है, मन्ने टेम पे कोनी संभाल्या, नहीं यो लिकड़ जा यार। इसने तो स्याणा म्हारा माथा पर कालख पोतणी थी या, अर दुनिया तै न्यू दिखाणी थी, अक हनुमान का छोरा इतना गंदा अर घटिया लिकड़ रहा है, दो दो बहू राखे है। है क्यों बेशरम हो रहा है? ले जा भाई, पीसे पीसे हो रहे थे अर लिकड़ जा इस घर तै। हाँ, काल नै भाई गांव वाले भी कहेंगे सरपंच, अक काढ्या कोनी थमने। नैना, खुशखबरी है एक। के? राज रजनी तै प्यार करण लाग गया है। और जो आपां ने काम सोचा था ना, वो इब अपना आप हो जाएगा। के काम सोचा था? रपिये आला बावली, इब उसने रपिये ना चाहिए, रजनी चाहिए। तो भाई, मैं भी तेरे तै एक बात कहना चाहूँ, मन्ने भी रपिये ना चाहिए, सिर्फ राज चाहिए। तेरा दिमाग चाल गया दिखे, रपिया आया पाछे 100 राज आ जाएंगे इसे। तेरा दिमाग चाल रहा है के? दिमाग मेरा नहीं, तेरा चाल गया प्यार के चक्कर में। तू चुप हो जा। मन्ने रपिये ना चाहिए, मैं सिर्फ राज की हूँ और राज मेरा है। अब मन्ने और किसी चीज की जरूरत ना है। साफ सीधी बात है, मन्ने तो रपिये चाहिए। पीछे रह, और रुपया का बैग उरे टेक दे। अरे भाई, तू यो के करण लाग रहा है? रुपया का बैग ने टेक दे उरे, और अपनी बहू ने ले जाइए। बात सुन लाडले, तू हो लिया पागल है, यो इसतै प्यार कोनी करदा, ठीक सै, अर तू इसने मार देगा, अर के मिलेगा तन्ने? कुछ नहीं। संदीप, तू गलत सोचण लाग रहा है। मैं पहले इसतै प्यार ना करया करता, पहले मेरा रुपया का लोभ था। मैं सोचा करता पैसा सब कुछ है, पर इसने आके मेरा सारा बहम खत्म कर दिया। इब इसके प्यार के सामने इस पैसा की कोई कीमत कोनी। मैं इसे तो प्यार करूँ हूँ। पीछे होके बैग टेक दे। लोकेश, चाकू हटा ले, इसमें तेरी भलाई है। ले पैसा का बैग, चाकू हटा। साइड हो जा। जागा, हैं? तू सोचा? राज, ठीक नहीं कर रहा तू यो। ठीक नहीं, चुपचाप बैठ जा जब तक पुलिस आवे। बैठ, इधर बैठ। पैसा ना छोड़ दूं। संदीप। हाँ। पकड़ी राख इसने। के करण लग रहा है? नैना, यो बैग ले पैसा का अर जा आड़े तै। मन्ने पैसे ना चाहिए, मन्ने सिर्फ रजनी चाहिए। किसी बात करण लाग रहा है? मन्ने रुपये ना चाहिए। मन्ने बेरा बेटा, इब सौदा पूरा कोनी होया है। अपने जमीन के कागज भी इसका हाथ पर धर दे, जिब जागी आड़े तै। ना जी, करोड़ां की दौलत कै ठोकर मार सकूं मैं राज खातर। मन्ने बस राज चाहिए। ना नैना, मैं रजनी ते प्यार करूं। पर तू काल ती तो मेरे ते प्यार कराया करता। तन्ने भरी पंचायत में नू कही थी कि मैं नैना गेल रहूंगा। अरे इब तू गिरगिट की तरह रंग बदल गया। ना राज, तू पंचायत की बात ने ठुकरा ना सकता, तन्ने मेरे गेल रहना पड़ेगा। नैना। ना रजनी, मैं राज के बिना ना रह सकती। और पंचायत ने फैसला करया है कि तू धन दौलत लेओगी अर मैं राज। पंचायत ने हक दिया मेरे ते इसकी पत्नी होण का, अर मैं यो मौका छोड़ूं कोन्या। नैना, नैना। चल राज। दुनिया दी इस पीड़ च ऐवें खो जांगे यारा, तेरे बिना असीं पागल पागल हो जांगे यारा। जे मेरे तों दूर गया तू, नैन सिर में वाल मेरे। मान जा। राज के बिना सारा घर वीरान हो जाएगा। समझ बात ने। मैनू ले जा तू नाल तेरे। मैं जाना ना चाहता, पर मजबूर हूँ, के करूँ? तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे, छड़ के ना जा सोहणिए, कल्ले मर जावांगे। ना लेकर जा नैना, अपने सुहाग की भीख मांगू मैं। अगर तू इस घर में रहना चाहती हो, तन्ने राज का साथ चाहिए, तो मैं तन्ने भी एक्सेप्ट कर लूंगी, पर इन्हें मेरे ते दूर ना कर। रजनी, चुप हो जा। मैं कित्ते कोनी लेके जाती तेरे राज ने। तेरा सुहाग तेरे धोरे रहेगा। हाँ, मैं इनते प्यार करण लागी थी, ना रह सकूं थी इनके बिना। पर के फायदा इसने ले जाण का? यू आड़ै अपने परिवार गेल रहवै है, माँ बाप गेल। मन्ने कदे माँ बाप का प्यार ना मिल्या, पर मन्ने इस घर में आके वो देख्या है कि परिवार के होया करे। जै मैं इसने ले भी गई ना, तो कोई फायदा कोनी, क्योंकि इसकी रूह तो थारे धोरै है। खाली शरीर का मैं के करूंगी? यो प्यार तेरे ते करे है, मेरे ते नहीं। मैं तो अपने मन ने समझा लूंगी रजनी। अर राज तेरा था, तेरा ही रहेगा। पर मन्ने एक बात समझ में आ गई, मांग का सिंदूर कदे रुपया में खरीदा ना जा सकता। मसीहा मेरे, दुआ दे मुझे, करूं अब मैं क्या, बता दे मुझे, कोई रास्ता दिखा दे मुझे, मेरे यार से मिला दे मुझे। कहीं ना अब सुकून है, कहीं ना अब करार है, मिलेगा मेरा साथिया, मुझे तो एतबार है, मुझे तो एतबार है। एक मुलाकात जरूरी है सनम। अरे यो भी तेरा ही घर सै, आंदी जांदी रही। संग संग चलूंगी मैं, बन के बसंती पवन, अपने गम मुझे दे दे, ओ मेरे सजन, ओ मेरे सजन, ओ मेरे सजन।